तो जय जोहार संगवारी हो, हमन आगे हन गहूं लुए बर। देख सकथव, अउ मैं बिड़ियात हंव संगवारी हो, गेहूं ल लू लू के। अउ देख सकथव आप मन ह, वो साइड दिखत हेवे बहुत सारा गेहूं, अउ एती लुवत हे गेहूं। अउ देख सकथव आप मन, वो साइड घलो लुवत हे, शांति हे ओती। अउ एती लुवत हवे नोना हा, ओ एती देख सकथव आप मन ह, नोना लुवत हे गेहूं। त आज हमन ह गेहूं ला लुबो अउ डुहारबो अउ मिसवाबो। त बने रहा। अउ बहुत कुछ आप मन ला अमली खवाने वाला हन संगवारी हो। अमली झोरने वाला हन, अभी टोरने वाला हन। अउ बने रहा ब्लॉग वीडियो में। अउ अगर नहीं बने रहो ब्लॉग वीडियो में, त अमली ला खाए बर नहीं पाहू, तो हमला दोषी मत ठहराओ। तो अभी लूथन, अउ देख सकथो मैं हा, आप मन हा, ऊ दी देख सकथो संगवारी हो, एमन हा, मैं पूरा बिड़िया चुके हवं, अउ लूते जात हे, अउ मैं ह बिड़ियाते जात हवं संगवारी हो। अउ देख सकथो आप मन ह, एमन ह लू के बतावत हे, कइसे एकदम घना नहीं है। आप मन ह देख सकथो हमर ह गेहूं ला एकदम घना नहीं होए हे, काबर कि एक तो पानी के कमी से नहीं होए हे। आप मन ला बता दंव कि एहर पाछू बोए हन हमन हा, ओकर सेती देख सकथो आप मन ह गेहूं ह उतना अच्छा नहीं होए हे, चिरी चिरी होए हे। अउ आप मन ला बता दंव, अमली पेड़ तो देख सकथो आप मन वो साइड हे, वो ही हरे अमली। अब अमली टोरने वाला हन अभी हमन हा, बहुत सारा फरे हवय, आप मन ला दिखाने वाला हूँ। तो अभी 11 बज चुके हे, देख सकथो आप मन ह, कड़कड़ाती घाम में मैं ह गेहूं लुवत हंव संगवारी हो। अउ कइसे लुथे आप मन ह घलो देख लव, अउ लुवत देख सकथो आप मन ह। अउ करिया आदमी, अउ मैं ह पूरा देख सकथो संगवारी हो, एक पुरुष के करिया हो चुके हवं गेहूं लुवत लुवत अउ बिड़ियात बिड़ियात। आप मन ह कमेंट कर दो ना, बढ़िया लुए जानथे कि नहीं तेला। एक नंबर हे हंसिया ह, देख सकथो आप मन ह, पूरा धार हे, एमा बकरा घलो कट जही। देख सकथो, असने हे धार, अउ दुवार घलो हे, कटासत देख सकथो आप मन ह। तो देख सकथो आप मन ह संगवारी मन, गेहूं ला जस्ट लूने वाला हे, एकदम लास्ट म आए हुए हवय। ए मन ह तो गेहूं ला लू डारही, अब मोर बाँचही। देख सकथो आप मन ह, एती बिड़िया चुके हवं, अउ एती दो ठो ओती बचे बिड़ियाए बर, अउ एती बाचे बिड़ियाए बर। तो साथे साथ बिड़ियात घलो हन, काबर कि हर हवा में न उड़िया जाए, ओकर सेती हमन हर साथे साथ बांध देथन। देखो लास्ट है। अतना में कंप्लीट। तो संगवारी हो, अतना में कंप्लीट होगे, पूरा लुवाई होगे। अब बंधई बाँचे हे। अब शांति नोना पानी पियत हे। बाटा ला लेहनी। बांध देखो। परिस का? ए हर बंधा गे। अउ यह लास्ट रस्सी देख सकथो आप मन, हाथी पंजा के डोर, ओला मैं ऐसे फेंकथव। रस्सी देख सकथो, एला मैं ह मस्त स्पेशल बांधत हंव। देख सकथो बन के गेहूं पूरा बंधा चुके हे। अब हमन हर जाने वाला हन सीधा अमली खाए बर घर। तो फाइनली संगवारी हो, हमन आ चुके हन अमली के नीचे। अमली के नीचे में आप मन ह देख सकथव, एती आमा पेड़ हवय, एती ही संगवारी हो देख सकथव अमली पेड़। अउ ये मन ह तीनों महारथी देख सकथव, ये मन ह बैठे हुए हे, आराम से आराम फरमात हे। तो मैं ह चढ़थव अमली पेड़ में अउ हलाथव अमली ला, अउ मजा ही अमली खाए में। तो बने रहा वीडियो में। तो ये मन ह देख सकथव करा बैठे हुए हे, देख सकथव आमा फरे हे अउ एती हे अमली, अमली फरे हुए हे। बस, ज्यादा टाइम मत बना, रोक दे। बनात हूँ। तो संगवारी हो, मैं उतर चुके हूँ अमली पेड़ ले। देख सकत हो आप मन ह, अमली ल बिनत हे नोना हर, एती हवय शांति। तो कुछ ऐसे गिरे हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, अमली ह। अउ एती पटकू ल दसा दे हवय। तो देख सकत हो, मैं एक झमेला हो गए हे अमली ह, अउ उमा हो गए हवय, देख सकत हो। अउ नोना हर बिनत हे टपाटप। मउहा ले अउ ज्यादा गिरे हे संगवारी हो, पूरा घना। देख सकत हो आप मन ह, शांति के हाथ नहीं धरत हे। सही में इतना गिर दे हवय अमली, हलाए हो तो पूछो मत। देख सकत हो। तो संगवारी हो, गुपचुप पानी बनाबो एकदम ओरिजिनल वाला, जीरा वाला नहीं बने हे, ओरिजिनल वाला बना के संगवारी हो मस्त। अभी गर्मी के सीजन हे, कड़ाके के घाम करत हे, त घर में बैठ के आराम से पीबो संगवारी हो, त फुल मजा ही, अउ मजा आने वाला हे घलो हमन ला। देख सकत हो आप मन ह, कैसे बिनत हे मन ह, जल्दी बिनो, जल्दी जल्दी। अउ देख सकत हो आप मन ह, शांति ह उमराए जात हे घर ओला, एक धमेला हो गए फुल। तगाड़ा ले आने का शांति दे। अउ ले आबे तगाड़ा ला एक ठा। तो तगाड़ा रही ओमा भरबो। वो तगाड़े बने गिरे हे, रहित गिरे हे, आप मन ह देख सकत हो अमली ह। चलो ना तुम। देख सकत हो आप मन ह, मैं बिन के दिखात हूँ। एके जगह म, हाँ, तो भर गई। ले, हाँ, इसमें का कैसे निकल गई गा? तो बिनत हन हमन ह, बने रहो ब्लॉग वीडियो में। तो देख सकत हव आप मन ह, एक तगाड़ा हो गए फुल संगवारी हो, अउ छोटे तगाड़ी में एक तगाड़ी ले चुके हमन अमली ला। अउ देख सकत हव अब नोना लेगने वाला है घर। मानस घलो आथे का एती? अउ अभी अउ बाँचे हला, लेकिन ओला बाँचे कुछ रहन देथन। अउ ये हर खास करके आप मन ला बता दूं कि मोर कर पर्सनल ले सकथव बेचे बर म। ध्यान डाल देता, सब ध्यान दे। तो संगवारी हो, अभी हमन हवन, अभी देख सकथव आप मन ह गेहूं बारी में, अउ गेहूं ल इकट्ठा करत हन, देख सकथव आप मन ह। अउ ओती देख सकथव गेहूं ल जोरत हे संगवारी हो, साड़ी में कहाँ लाही। तो देख सकथव आप मन ह लावत हे, छोटे छोटे बांध दे हव ताकि ज्यादा दिक्कत मत हो करके। तो दू डी टप्पा काट के ले आनी। देख सकथव आप मन, शांति लात हे, रख दे। बस, बस, शांति हो गई, ज्यादा नहीं उठा नहीं सके उतना। शांति देख सकथव, ला चुके हे। तो देख, शांति हाँसत हे, अदे उठा के लेगत हे, देख सकथव आप मन वहाँ। धीरे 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 धीरे। देख सकथव आगे हवे मन ह। शांति। तो संगवारी हो, देख सकथव मानस आवत हवे। हाँ, हाँ, जान ला दे। एती आ यार। देख सकथव फाइनली आगे मानस। कैसे यार, कैसे कहाँ गे रहे? ये जेसीबी देखे गे रहे संगवारी हो, वो साइड चलत हे। अउ देख सकथव हमन के खरही तैयार हो गए हवे। वो देख सकथव ओती खेत बनावत हे, ओती गे रहिस मानस। कैसे? तै मोला मार, निकल। मोला मारत हे, झगड़ा करत हे मानस, देख सकथव आप मन। बहुत झगड़ालू इंसान हे। अउ चल तो मैं तोला मारिया, तोला मारिया, चल, चल तोला मारिया। ए, नी कूद, नी कूद, गिर जाबे। एती आ, गिर जाबे। शांति एती हे, मानस के अम्मो देख सकथव आप मन ह, सिलावत हवे गेहूं ला। आ यार, आ यार मानस, खरबुआ कुदात हे मानस ला। नहीं यार मानस। तोर अम्मा कन जाबे? तो देख सकत हो संगवारी हो, मानस ह रोवत हे जेसीबी चढ़हूँ कहिके, ओती जाए बर लगही जेसीबी कोती। अउ देख सकत हो आप मन ह, गंजा चुके हवय खरही ह, अउ थ्रेसर वाला ह नहीं आथे संगवारी हो, काबर कि वो कहीं गे हवय। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।